মিঠা মিঠা কথা তোর মনକୁ চোরাই রে প্রেমর শ্রাবণ মতে ধীরে ধীরে ছুঁয়ে রে বসন্তর ছিটা পড়ি যায় যেবে মো দেহরে চগলি মনটা ভিজি যায় সেই প্রেম ছিটারে বসন্তর ছিটা পড়ি যায় যেবে মো দেহরে চগলি মনটা ভিজি যায় সেই প্রেম ছিটারে এই মোহিনী আলো মোহিনী সাজিবু মোর কেবে তু রানী। ভিডিওর ডেस्क्रिप्शन रे दिया जाइଥିବା लिंक रे एलाइट मोशन रो ताकू डाउनलोड करी निज फोन रे एडिट करि परिबे एवं सितिरे दिया जाइଥିବା वीडियो रो डेस्क्रिप्शन रे प्रीसेट लिंक ताकू इंपोर्ट करि नियंतु तापर सेतिरे आपण जहा किछि चेंज करबा को चाहउछंती ता चेंज करि परिबे एवं नो चेंज करी मध्य आपण ताकू सीधा डाउनलोड करि परिबे। जदि वीडियोटी भल लगी चैनल टी को सब्सक्राइब एंड वीडियोटी को लाइक करि नियंतु।